थ्री आसी जाइए पार्ट 3 रे देख पारे कलसी मठिया देदेले कांड कांड देकिनी माँ को ऊपर बांधिदेले शंखा कतुरी गोटे पताका आनी बांधिदेले बांधि देकिनी तापरे सिंदूर कला नैवेद्य सब देदेले दे साइला पर कौन कले ना कलसी रे आ मठियार भी देदेले आ हलदी बटा हलदी रखिथिले कलसी रे आखी करदेले ता देर आखी देहरे देदेले कौड़ी कौड़ी रे देदेले कला कला देकिनी फूलमाला देदेले एपटे जन्नी भेंडी गुंथि देले जन्नी भेंडी आम एपटे दियंती तुम पटे दियंती कि नहीं कमेंट रे टिके निश्चित कहिबे एपटे जमती से काम सरीगला सेठू कौन कले ना चौरा फूल पकईदेले फूल पकई देकिनी तापरे धूप धूप देकिनी पूजा करकिनी कदली भोग दे चलीगले पुणी संज है जमी पुणी आसी से फूल काटदे कई फूल पकईकिनी पूजा अर्चना कले पूजा अर्चना कला भितर बई पड़े बई पड़ा सरला पर नड़िया पिटी भोगराग कले आउ भोग मुग सब बनईकिनी छुआ मानक बांटी देले रही जय जगन्नाथ। वीडियो भल लगी सब्सक्राइब करने रही जय जगन्नाथ।